थोड़ा मैं छोड़ दूँ। जय सरना, जय सरना, जय सरना। लगे, चाला आयो अक्कुन आशीर्वाद नना चिआ लगी अन्ने महसूस नना। चाला आयो आशीर्वाद चिआ लगी रई। अक्कु एन अख़आ लगदन कि जीवन नू खेअना गा रई दी। लेकिन खेअना ती पहले एन धरम नलख ननोन और एन अपना एड़पन ता ओन्टा ओन्टा ख़द्दारिन तेंगोन कि धरम गही रस्ते नू गुचा बाबू, धरम गही रस्ते नू गुचा भाई, गुचा। एन हूँ कालोन, नीन हूँ कालोन, संगे संगे कालोन, एन नमा गे महसूस नना रई। हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, एम्है जिया नू बरय, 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 और एम्है पद्दन ता, एम्है एड़पन ता ओन्टा ओन्टा आलारिन सही दव रस्तन एदा। हे चाला आयो। शांत मना केरा और चाला आयो आशीर्वाद चिआ लगी रई, अन्ने महसूस नना कि एंग्है आगे ता चाला आयो बरचा और एंग्है आशीर्वाद चिआ लगी रई, अन्ने महसूस नना और आकी हे चाला आयो, एन अक्कुन इन्नन ती चाला तरा कालोन, अन्ने महसूस नना। दई खन्नन कोल्ला और धरती आयो प्रणाम नना चिआ। एंग्है बअना के मतलब अक्कर ने, एंग्है बअना के मतलब हमको जानना है कि मेरा जो मनुष्य शरीर एंग्है जो जन्म करम मंजा अदी गही महत्व एन्दरा हिको, दुनिया नू गा हुरमी अम्बर की काना रई। ख़द्दारिन भी अम्बर की काना रई, ख़ल्ल उकड़ी मन्न मास सन्नी कोहा जितना भी चीज रई, हुरमिन गा अम्बर कुन्दुर काना रई, लेकिन नम्है जो धरम नलख रई, आद निंग्है और एंग्है संगे कालो। एंग्है गला फसना, अन्ने माने। जय सरना, जय सरना। जोश आवाज चिके। और चाला मतलब समझिरकर, कमा समझिरकर? चाला मतलब समझिरकर? साहब, समझिरकर? चाला मतलब? चाला आयो नेका नेका महसूस लग्गिया? थोड़ा से, थोड़ा महसूस लग्गिया, चाला आयो नेका लग्गिया, कमा लग्गिया? एका जोरा तो, एका जोरा तो। मल लग्गिया, अब लग्गिया। अक्कु चाला आयो गही नाम अख़आ लगदत कि चाला एन्दरा हिको। नम्है एन्दरा हिको, बहुत नाम भाग्यशाली हिकदत कि नम्है ओन्टा ओन्टा आलर गही एन्दरा रई भाषा। से ले नमा गे भाषा नू कछनखरना रई। एन्दरा भाषा नू कछनखरना रई? भाषा नू। एन्ने कछनखरदर बाचकस कान? चोदा ख़ेक्खा चोदा तो। मलदर, बलदर कुँड़ुख़ कछनखरआ। लगे ताली खड़का जोर से लगे। इन्ना चाला आयो, शक्ति चिआ, हे चाला आयो, शक्ति चिआ। प्राकृतिक संदेश चिआ गे इन्ना नम्है धरम बाबूगर गुट्ठी आनकर रअनर तो आयो चाला आयो, हे धर्मेस, हे आदिशक्ति, शक्ति चिआ, शक्ति चिआ, शक्ति चिआ, शक्ति चिआ।